राम राम सा, आज मैं आपने हुणाऊं भैरूजी री कथा। तो वीडियो पूरो देखजो, आपने सोको लागे तो आगे ही भेजजो। हमें मैं कथा हरू करूं। एक नगरी रे मों हेठ हेठोणी रेवता, तो हेठ थोन थपन जागा जागा फिरगा, ने हेठों रे पेट को मंडियो। पेट मंडियो कोनी, हेठ तो देव देव ने भाटा भाटा कर दिया। जटे कयो जटे थोना माथे फिरगा, पण हेठों रे पेट मंडियो कोई नी। वा सा, एक दिन कई करियो, हेठ मंडोर गया। मंडोर गया तो उठे मंडोर में बैठा मिनख भेळा होयोड़ा ने तासों खेलता। हेठ उठे जान बोलिया के भाई थे अठे कई करो? तो के भाई मैं तो आया हूँ अठे भैरूजी ने मनावण ने। के भैरूजी ने मनावे जणो भैरूजी कई देवे? के भैरूजी बेटा देवे। के बेटा देवे जणो के मारे तो बेटो है ही कोनी, मैं तो हगळे ही फिरगो। तो के हेठों थे ही भैरूजी ने मनावो जको थोने ही भैरूजी बेटा दे देई। के आ बात है? के हाँ। तो के भैरूजी ने कीकर मनावे? के भैरूजी ने मनावे, जान भैरूजी ने कहो के मने बेटो देजो जको थोने पाडो सडाऊं, जको बेटो दे जण पाडो सडा देजो। तो मिनख तो कई के वे तासों खेलता खेलता मजाक करी हेठों, अने हेठ लाई भोळा सेणा जको वे जान भैरूजी ने कयो, भैरूजी बासी, मारे टाबर टूबर है कोनी ने मोने बोंजिया केवे ने बोंजिया मती केवाड़ो, अर मूं थोने पाडो सडा देऊं, मने नमी नऊ बेटो दे देजो। वा सा, हेठ लाई भोळा सेणा भैरूजी ने मनाया, जान के मना परान हाथ जोड़न गया के भैरूजी बासी, अदितवार शनिवार पाछो आऊं, नमी नऊ मने बेटो दे देजो जको थोरे पाडो सडाऊं। वा सा, जान कयो वोने तासों खेलता वोने के मैं तो के भैरूजी ने मना दिया। के वा मना दिया जण जावो हेठों, थोरे बेटो है जण आन अठे पाडो सडा देजो। वा वे तो मजाक करी, अन हेठ आपरे हासी में जान कह दियो भैरूजी ने, अन पासा घरे गया। घरे गया, वे हेठोणी ने कयो कोनी, आपरे वा सा, आपरे धुन में ही हेठ हमें आवे न जावे न, अदितवार आवे तो ही भैरूजी आवे न, शनिवार आवे तो ही भैरूजी आवे न, करतो करतो हेठों रे तो नमीना हिया न बेटो जलम गो। बेटो जलमियो जणो थाळी बाजण ढूकी जणो आड़ोसी पाड़ोसी हेंग अठी उठी जोवे न ऊंसा सड़िया के थाळी कठे बाजे? के थाळी तो बोंजिया हेठ उठे बाजे। के हैं, को बोंजिया हेठ उठे थाळी बाजे? तो के बोंजिया हेठ रे बोंझ भागी। एड़ा केड़ा देवत मिलिया जको बोंझ भागी के। वा सा, हेंग देखिया करिया न थोड़ा दिन हिया न पछे माथा धोवण कराया। जण कयो के गीत गवाड़ो न लाड कोड करो। जण हेठ बोलिया, भाई मारे लाड कोड करना कोनी, पहली मनावणा है भैरूजी ने, अर ने भैरूजी ने मना न पछे मैं लाड कोड करूं। वा यो करतो करतो थोड़ो बेटो मोटो हियो, 1.25 महीना रो हियो, 2.5 महीना रो हियो, हेंग हूतक बीजा निकलिया ने पछे हेठ भैरूजी रे गया। भैरूजी रे पाडो ले परान गया दोई जणा जोड़े हूँ के भैरूजी बाजी थे मने बेटो दियो, मारे बोंझ भंगाई जको ओ आपरे पाडो सडाऊं। तो वे उठे लियो ऊबा के हेठोण के तू ऊबी रहीजे, मूं वान बूझ ना। वे उठे मिनख बैठा वान जान बूझ, मूं पाडो लियायो ना, हमें पाडो कीकर सडाऊं? तो के पाडो कीकर सडाऊं है, भैरूजी रे आगे फाटक रे बांध दो न बा, वो पाडो सडियो, ने जाओ परा। वो बापड़ा हेठ जी जको गया भोळा सेण। भैरूजी ने कयो, बासी थे मारे बोंझ भंगाई, मने बेटो दियो, ने ओ मैं थोरे पाडो सडायो। पाडो फाटक रे बांध परा भैरूजी रे आगे ने हेठ हेठोणी पासा आपरे घरे गया परा। वा सा, रात पड़ी, मेह अंधारी रात, भादवा रो महीनो है तो, अर आंधी ने मेह ने आया के वो पाडो तो उठूं उडियो सा, होकड़ बोली पाडे री। मेह आंधी रे भेळी भेळी होकड़ बोली जको हेंग हेर वाळा देखता ही रेगा, काई बाजे रे, काई बाजे। पाडो वो उडियो जको हीदो बड़ली जान ऊबो रियो। बड़ली जान ऊबो रियो, मंडोर हीदो बड़ली जान ऊबो रियो। जणो के सा पाडो मंडोर हूँ हीदो बड़ली आन ऊबो रियो जको अठे भैरूजी रो थोन थपावो। जणो वे हेठ गया उठे, हेठ उठे जान कयो, ए भैरूनाथ, मैं आपरे मिंदर री नीम देराऊं, मिंदर कराऊं, अर अठे थोन थापन करूं न आपने विराजमान करूं। अच्छा, ज्योतिष बुलायो हेठों, अर नीम देखाई है, भेरू जी रे मिंदर सुणायो है, अर उठे बड़ली रे माय हेठों मिंदर सुणान भेरू जी ने विराजमान कर दिया। हमें हेंग नगरी भेळी करी उठे, कंदोई बीजा सब बुलाया भेरू जी रे। कंदोई आ 1.25 मण री 1.25 मणी करी, लाडू बणाया, मिठाइयों बणाई, सब भेरू जी ने चढ़ाया। अर ने तेली बुलाया 12 गोम रा, कंदोई बुलाया 12 गोम रा, अर दर्जी बीजा सब बुला दिया उठे, अंतर संतर भेरू जी रे सब कुछ चढ़ा दिया। चढ़ाया न वे 12 मण रा रोंदिया बाकड़ा न 13 घोणी रो तेल। हेठों जोड़ियो भेरू जी ने हाथ, ए भेरू नाथ, थोरे 12 मण रा बाकड़ा न 13 घोणी रो तेल चढ़ायो हूँ। भेरू जी है जको एक फाके रे माय अरोगिया 12 मण ना बाकड़ा, अने एक गुटके रे माय पियो 13 घोणी रो तेल। एंगोई बाप जी रे बाजा गाजा ढोल बाजिया ने हाथ जोड़िया के ए भेरू नाथ, सब आपरे दूरों देशों हेंग जातरू आवेला, जड़ोले री जातों देवेला, आज मोड़ बंदी जातों देवेला, परणीजेला जको, अर ने भेरू जी बावसी रे उठे बड़ली रा भेरू जी रे, इतो बड़ली में भेरू जी परसो दियो। हेठों ने बेटो दियो, ने हेठों मिंदर थापना कराई, ने भेरूनाथ इतो परसो दियो। तो हेठों कह्यो के घूघरा घड़ावो भेरू जी रे जणो। काशी में घड़ाया भेरू जी रे घूघरा, ने देवी रे रिमझोल। 1.25 मण रा घड़ाया भेरू जी रे घूघरा ने 51 तोळों री रिमझोल। तो बड़ली जोधपुर हूँ है आथूणी और मंडोर है उगुणो। तो मंडोर हूँ पाडो छूटो, तो पाडो जान 30 किलोमीटर बड़ली जोधपुर हूँ आगी पड़े। उठे जान पाडो ऊबो रियो, उठे भेरू जी रो थोन थपियो। यूं आपरे हेंगों री बड़ली रो भेरू जी रो अस्थान तो देख्योड़ो ही होई। और अगर किने देख्योड़ो नी है, तो म्हारे चैनल माथे एक वीडियो डालियोड़ो है जको आप वीडियो देख सको, भेरू जी रा दर्शन कर सको। हमें आ भेरूनाथ री कथा पूरी, यो भेरू जी बावसी हो, कथा पूरी होई। और म्हारे चैनल माथे कोई नवा हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो। धन्यवाद।